जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे ख्वाहिश रायवानी। मुंहिंजी उमिरि आहे 7 साल। मां अहमदाबाद नगर में रहंदी आहियां। मुंहिंजी कविता जो नालो आहे सुठो संस्कार। माए पीउ जो चयो मञिजे, सदा अदब में तिन जे रहिजे, नितुस्तान खे मान ॾिजे, जीअं हू चवे तीअं कजे। भाई बहन सड़क से प्यार, तिन सां कोन कजे तकरार। सवेल सुम्हिजे सवेल उथजे, अवल धनीअ जो नालो गिनजे। कूड़ न चइजे धिजे न खाए, सचो लाइ थिजे न ख्वार। हिन नसीहत खे जो हलंदो, माइट मिट के सो हलंदो। माइट मिट के सो हलंदो, माइट मिट के सो हलंदो, माइट मिट के सो हलंदो। जय झूलेलाल।